पूरा दुनिया में अगर केहू से पूछल जाओ कि भोजपुरी में सबसे बेस्ट सिंगर के बा तो एके गो नाम आई। लेकिन कुछ चंद लोग बा जेकरा ई बात हजमे नइखे होत। अब उनकरा लोग के हिसाब से का जाने का चाही। एगो तो जब से एक्टिव देखो पवन भैया तो इतना एक्टिव भइल बड़ा नु कि पहले पवन भैया के पोस्ट ना आवत रहा मर्दे फेसबुक पेज पर हमनी के पोस्ट के इंतजार करत रहनी सन। लेकिन आजकल लगातार एकदम ड्राम ड्राम पोस्ट आवता, गाना पर गाना आवता। एगो और गाना के अनाउंसमेंट जल्द ही आप लोगों के देखे के मिली। आ एगो फिल्मो आवता है, फिल्मवा जौना के एगो पोस्टरवा वायरल भई रहे तो केहू के बड़ा खलर रहे कि हई रोल आ उ रोलवा केहू औरी 2017 में कैले रहे तो ओकरा के तो चोरी कह सकत सन हमनी के। लेकिन चंद लोग बा जेकरा ई नइखे पता कि भोजपुरी के बादशाह सिंगर के बा। भले केहू होई अपना में केतनो धुरंधर होई, लेकिन भोजपुरी में अगर गायकी के बात आई तो एके गो नाम सामने आई, पूरा विश्व जानता। लेकिन भैया तारा लोग के कहिया आई जैसा उतरी। अब बार बार बतावला के जरूरत कोनो नइखे, ठीक बा। अब साबित बा, अब एक दो आदमी से का होला। और आज के जौन ग्रांड एंट्री रहा हेलीकॉप्टर से पूरा आरा एकदम हिला के रख दिए। आप लोगन के उ कैसन लागल बा कमेंट बॉक्स में ज़रूर बताएम। आ हई लो जौन बालो नु इनका लोग के का राय आपके तरफ से। एगो इंटरव्यू देखनी है, वैसे सोचनी है कि वीडियो बैठ के बना दी। तो आप लोग बताइए कि आप लोग का इस पे क्या राय है, बेस्ट सिंगर भोजपुरी में कौन है।